नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वन्तराय अमृतकलशहस्ताय सर्वभयविनाशाय सर्वरोगनिवारणाय। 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 नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वन्तराय
अमृतकलशहस्ताय सर्वभयविनाशाय सर्वरोगनिवारणाय। ॐ नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वन्तराये। अमृतकलशहस्ताय सर्वभयविनाशाय सर्वरोगनिवारणाय। ॐ नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वन्तराये। अमृतकलशहस्ताय सर्वभयविनाशाय सर्वरोगनिवारणाय। ॐ नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वन्तराये। अमृतकलशहस्ताय सर्वभयविनाशाय सर्वरोगनिवारणाय। ॐ नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वन्तराये। अमृतकलशहस्ताय सर्वभयविनाशाय सर्वरोगनिवारणाय। ॐ नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वन्तराये। अमृतकलशहस्ताय सर्वभयविनाशाय सर्वरोगनिवारणाय। ॐ नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वन्तराये। अमृतकलशहस्ताय सर्वभयविनाशाय सर्वरोगनिवारणाय। ॐ नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वन्तराये। अमृतकलशहस्ताय सर्वभयविनाशाय सर्वरोगनिवारणाय। ॐ नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वन्तराये। अमृतकलशहस्ताय सर्वभयविनाशाय सर्वरोगनिवारणाय। ॐ नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वन्तराये। अमृतकलशहस्ताय सर्वभयविनाशाय सर्वरोगनिवारणाय। ॐ नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वन्तराये। अमृतकलशहस्ताय सर्वभयविनाशाय सर्वरोगनिवारणाय। ॐ नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वन्तराये। अमृतकलशहस्ताय सर्वभयविनाशाय सर्वरोगनिवारणाय। ॐ नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वन्तराये। अमृतकलशहस्ताय सर्वभयविनाशाय सर्वरोगनिवारणाय। ॐ नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वन्तराये। अमृतकलशहस्ताय सर्वभयविनाशाय सर्वरोगनिवारणाय। ॐ नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वन्तराये। अमृतकलशहस्ताय सर्वभयविनाशाय सर्वरोगनिवारणाय। ॐ नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वन्तराये। अमृतकलशहस्ताय सर्वभयविनाशाय सर्वरोगनिवारणाय। ॐ नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वन्तराये। अमृतकलशहस्ताय सर्वभयविनाशाय सर्वरोगनिवारणाय। ॐ नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वन्तराये। अमृतकलशहस्ताय सर्वभयविनाशाय सर्वरोगनिवारणाय। ॐ नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वन्तराये। अमृतकलशहस्ताय सर्वभयविनाशाय सर्वरोगनिवारणाय। ॐ नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वन्तराये। अमृतकलशहस्ताय सर्वभयविनाशाय सर्वरोगनिवारणाय। ॐ नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वन्तराये। अमृतकलशहस्ताय सर्वभयविनाशाय सर्वरोगनिवारणाय। ॐ नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वन्तराये। अमृतकलशहस्ताय सर्वभयविनाशाय सर्वरोगनिवारणाय। ॐ नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वन्तराये। अमृतकलशहस्ताय सर्वभयविनाशाय सर्वरोगनिवारणाय। ॐ नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वन्तराये। अमृतकलशहस्ताय सर्वभयविनाशाय सर्वरोगनिवारणाय। ॐ
नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वन्तराये अमृतकलशहस्ताय सर्वभयविनाशाय सर्वरोगनिवारणाय ॐ नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वन्तराये अमृतकलशहस्ताय सर्वभयविनाशाय सर्वरोगनिवारणाय ॐ नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वन्तराये अमृतकलशहस्ताय सर्वभयविनाशाय सर्वरोगनिवारणाय ॐ नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वन्तराये अमृतकलशहस्ताय सर्वभयविनाशाय सर्वरोगनिवारणाय ॐ नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वन्तराये अमृतकलशहस्ताय सर्वभयविनाशाय सर्वरोगनिवारणाय ॐ नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वन्तराये अमृतकलशहस्ताय सर्वभयविनाशाय सर्वरोगनिवारणाय ॐ नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वन्तराये अमृतकलशहस्ताय सर्वभयविनाशाय सर्वरोगनिवारणाय ॐ नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वन्तराये अमृतकलशहस्ताय सर्वभयविनाशाय सर्वरोगनिवारणाय ॐ नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वन्तराये अमृतकलशहस्ताय सर्वभयविनाशाय सर्वरोगनिवारणाय ॐ नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वन्तराये अमृतकलशहस्ताय सर्वभयविनाशाय सर्वरोगनिवारणाय ॐ नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वन्तराये अमृतकलशहस्ताय सर्वभयविनाशाय सर्वरोगनिवारणाय ॐ नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वन्तराये अमृतकलशहस्ताय सर्वभयविनाशाय सर्वरोगनिवारणाय ॐ नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वन्तराये अमृतकलशहस्ताय सर्वभयविनाशाय सर्वरोगनिवारणाय ॐ नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वन्तराये अमृतकलशहस्ताय सर्वभयविनाशाय सर्वरोगनिवारणाय ॐ नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वन्तराये अमृतकलशहस्ताय सर्वभयविनाशाय सर्वरोगनिवारणाय ॐ नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वन्तराये अमृतकलशहस्ताय सर्वभयविनाशाय सर्वरोगनिवारणाय ॐ नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वन्तराये अमृतकलशहस्ताय सर्वभयविनाशाय सर्वरोगनिवारणाय ॐ नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वन्तराये अमृतकलशहस्ताय सर्वभयविनाशाय सर्वरोगनिवारणाय ॐ नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वन्तराये अमृतकलशहस्ताय सर्वभयविनाशाय सर्वरोगनिवारणाय ॐ नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वन्तराये अमृतकलशहस्ताय सर्वभयविनाशाय सर्वरोगनिवारणाय ॐ नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वन्तराये अमृतकलशहस्ताय सर्वभयविनाशाय सर्वरोगनिवारणाय ॐ नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वन्तराये अमृतकलशहस्ताय सर्वभयविनाशाय सर्वरोगनिवारणाय ॐ नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वन्तराये अमृतकलशहस्ताय सर्वभयविनाशाय सर्वरोगनिवारणाय ॐ नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वन्तराये
अमृतकलशहस्ताय सर्वभयविनाशाय सर्वरोगनिवारणाय ॐ नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वन्तराये अमृतकलशहस्ताय सर्वभयविनाशाय सर्वरोगनिवारणाय ॐ नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वन्तराये अमृतकलशहस्ताय सर्वभयविनाशाय सर्वरोगनिवारणाय ॐ नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वन्तराये अमृतकलशहस्ताय सर्वभयविनाशाय सर्वरोगनिवारणाय ॐ नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वन्तराये अमृतकलशहस्ताय सर्वभयविनाशाय सर्वरोगनिवारणाय ॐ नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वन्तराये अमृतकलशहस्ताय सर्वभयविनाशाय सर्वरोगनिवारणाय ॐ नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वन्तराये अमृतकलशहस्ताय सर्वभयविनाशाय सर्वरोगनिवारणाय ॐ नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वन्तराये अमृतकलशहस्ताय सर्वभयविनाशाय सर्वरोगनिवारणाय ॐ नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वन्तराये अमृतकलशहस्ताय सर्वभयविनाशाय सर्वरोगनिवारणाय ॐ नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वन्तराये अमृतकलशहस्ताय सर्वभयविनाशाय सर्वरोगनिवारणाय ॐ नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वन्तराये अमृतकलशहस्ताय सर्वभयविनाशाय सर्वरोगनिवारणाय ॐ नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वन्तराये अमृतकलशहस्ताय सर्वभयविनाशाय सर्वरोगनिवारणाय ॐ नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वन्तराये अमृतकलशहस्ताय सर्वभयविनाशाय सर्वरोगनिवारणाय ॐ नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वन्तराये अमृतकलशहस्ताय सर्वभयविनाशाय सर्वरोगनिवारणाय ॐ नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वन्तराये अमृतकलशहस्ताय सर्वभयविनाशाय सर्वरोगनिवारणाय ॐ नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वन्तराये अमृतकलशहस्ताय सर्वभयविनाशाय सर्वरोगनिवारणाय ॐ नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वन्तराये अमृतकलशहस्ताय सर्वभयविनाशाय सर्वरोगनिवारणाय ॐ नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वन्तराये अमृतकलशहस्ताय सर्वभयविनाशाय सर्वरोगनिवारणाय ॐ नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वन्तराये अमृतकलशहस्ताय सर्वभयविनाशाय सर्वरोगनिवारणाय ॐ नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वन्तराये अमृतकलशहस्ताय सर्वभयविनाशाय सर्वरोगनिवारणाय ॐ नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वन्तराये अमृतकलशहस्ताय सर्वभयविनाशाय सर्वरोगनिवारणाय ॐ नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वन्तराये अमृतकलशहस्ताय सर्वभयविनाशाय सर्वरोगनिवारणाय ॐ नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वन्तराये अमृतकलशहस्ताय सर्वभयविनाशाय सर्वरोगनिवारणाय ॐ नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वन्तराये अमृतकलशहस्ताय सर्वभयविनाशाय सर्वरोगनिवारणाय ॐ
नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वन्तराये अमृतकलशहस्ताय सर्वभयविनाशाय सर्वरोगनिवारणाय ॐ नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वन्तराये अमृतकलशहस्ताय सर्वभयविनाशाय सर्वरोगनिवारणाय ॐ नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वन्तराये अमृतकलशहस्ताय सर्वभयविनाशाय सर्वरोगनिवारणाय ॐ नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वन्तराये अमृतकलशहस्ताय सर्वभयविनाशाय सर्वरोगनिवारणाय ॐ नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वन्तराये अमृतकलशहस्ताय सर्वभयविनाशाय सर्वरोगनिवारणाय ॐ नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वन्तराये अमृतकलशहस्ताय सर्वभयविनाशाय सर्वरोगनिवारणाय ॐ नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वन्तराये अमृतकलशहस्ताय सर्वभयविनाशाय सर्वरोगनिवारणाय ॐ नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वन्तराये अमृतकलशहस्ताय सर्वभयविनाशाय सर्वरोगनिवारणाय ॐ नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वन्तराये अमृतकलशहस्ताय सर्वभयविनाशाय सर्वरोगनिवारणाय ॐ नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वन्तराये अमृतकलशहस्ताय सर्वभयविनाशाय सर्वरोगनिवारणाय ॐ नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वन्तराये अमृतकलशहस्ताय सर्वभयविनाशाय सर्वरोगनिवारणाय ॐ नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वन्तराये अमृतकलशहस्ताय सर्वभयविनाशाय सर्वरोगनिवारणाय ॐ नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वन्तराये अमृतकलशहस्ताय सर्वभयविनाशाय सर्वरोगनिवारणाय ॐ नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वन्तराये अमृतकलशहस्ताय सर्वभयविनाशाय सर्वरोगनिवारणाय